नमस्कार, अज्ज अस बनान लगे आं इक ऐसी डोगरा डिश जिसदा नांऽ ऐ लसूड़े दी सब्जी। लसूड़े, जि'यां तुहानू सारें गी पता, साढ़े जम्मू च बेस्हाब थ्होंदे न और एह्दियां जेह्ड़े गुण न, ओह् कुसै कोला छुपे दे निं हैन। अस लोक गुंद इनडायरैक्टली खन्ने आं। एह्दे च इन्ना ज़्यादा गुंद होंदा और एह्दे इन्ने ज़्यादा गुण न, कदें तुस एह्दे बारे च विचार करो ते तुहानू पता लग्गे कि सब्जी केह् ऐ। अस इ'यां करने आं, एह् लसूड़े में धोइयै रक्खी लेदे न। एह्दे आस्तै में लेई लेदियां दो अम्बियां, बस एह्दे कोला ज़्यादा सानूं होर कुछ निं चाहिदा। एह् मर्चां ते में इ'यां सोआद आस्तै रक्खी लेइयां। असें इ'नें लसूड़ें गी पैह्लें इ'यां साफ करियै रक्खने पौना। साफ करने दे बाद तुसें इ'नेंगी फिर दस्सनी आं केह् करना। एह्दे जेह्ड़े पिच्छों कोवटियां न, एह् असें कड्ढी लैनियां ते इ'नेंगी साफ करी करी रखदे जाना। इसी सब्जी गी बनने गी हार्डली 7-8 मिनट लगदे न, पर इ'यां करियै अम्बियां में कट्टी लेइयां न। इ'नेंगी तुस चाहो ते बिल्कुल बरीक बरीक कट्टियै बी पाई सकदे ओ, ते नेईं ते मेरे आह्ले तरीके कन्नै बी ठीक ऐ। एह् जेह्ड़े लसूड़े न, एह् साफ करियै असें रक्खी लेदे। हून असें केह् करना कि इ'नेंगी कुट्टना। मेरे कोल जेह्ड़ा कुंडा हा, ओह् मेरे बच्चें कोला गलती कन्नै टुट्टी गेआ इक दो दिन पैह्लें, ते में थोह्ड़ा हून देसी तरीका लाना इसी। एह् मेरे कोल निक्का कुंडू ऐ, में एह्दे कन्नै कन्नै इसी थोह्ड़ा जेहा, बस इन्ना करना तुसें इसी कुंडे च जां कैसे कन्नै बी तुस करी सकदे ओ, जेह्दे कन्नै ज़्यादा निं करना। बस इ'यां करी करियै तुसें एह् सारे कुट्टी लैने। एह् जेह्ड़े लसूड़े होंदे न, साढ़े जम्मू च ते बेस्हाब पाए जंदे न। इसी रोजाना खाने कन्नै तुहानू पता होना कि साढ़े शरीर दी जेह्ड़ी ताकत ऐ, ओह् लगभग दुगनी होई जंदी ऐ। एह्दे च भरपूर मात्रा च कैल्शियम, फास्फोरस बी पाया जंदा, जेह्ड़ा साढ़ी हड्डियें गी मजबूत बनांदा। मते सारे एह्दे च एंटीआक्सीडेंट्स होंदे न। अस लोक बजारा खरीदियै एंटीआक्सीडेंट्स खन्ने आं, पर तुहानू सुनियै थोह्ड़ी जेही हैरानगी होनी कि एह्दे च इन्ने ज़्यादा मात्रा च एंटीआक्सीडेंट पाए जंदे, जेह्ड़े साढ़े दिमाग गी तेज तरार बनाई दिंदे न। इस्सै कन्नै अगर दिक्खेआ जाए ते एह्दे च आयरन दी मात्रा बी बेशुमार होंदी ऐ, जेह्दे कन्नै थुआढ़े शरीर दा खून बधी सकदा। साढ़ी रसोई च अगर दिक्खेआ जाए जां साढ़ी डोगरा रसोई दी अगर गल्ल कीती जाए, तां एह्दे च हर चीज़ मौजूद ऐ। तुसें हॉस्पिटल तक जाने दी जरूरत गै निं ऐ। अपने बच्चें गी हैल्दी बनाइयै खलाओ, अपने परिवार गी, ते खुश र'वो। में एह् सारे कुट्टी लैन्नी आं इस्सै तरीके कन्नै, फिर तुहानू दस्सनी आं अग्गें केह् करना इसी असें। हून तुसें केह् करना, जि'यां एह् लसूड़े दिक्खो, में कुट्टी लेदे न थोह्ड़े हारे, एह् दिक्खो, दली लेदे न में। हून केह् करना असें इ'नें कि असें इसी इ'यां करियै, में इत्थै अमचूर लेई लेदा, दिक्खो थोह्ड़ा जेहा। तुस चाहो ते एह्दे आस्तै नींबू लेई सकदे ओ, अम्बै दा खट्टा लेई सकदे ओ, कुछ बी, मतलब खट्टी चीज़ जेह्दे कन्नै एह्दी गुठली निकली जाए। तुसें ध्यान कन्नै एह्दी गुठली जेह्ड़ी ऐ, एह् सारी कड्ढने पौनी ऐ, नेईं तां एह् मूंहै च आए खलोंदी निं ऐ। इस्सै तरीके कन्नै तुसें कड्ढदे जाना और कड्ढी कड्ढियै जिन्ने बी तुसें सब्जी बनानी होए, उन्ने तुसें इसी त्यार करी लैना। में एह् सारे लसूड़े पैह्लें कड्ढी लैन्नी आं, फिर दस्सनी तुहानू। इ'यां करी करियै तुसें बस कड्ढदे जाना। जेह्ड़ा गुंद एह्दा लग्गेआ हत्थें गी, ओह्दे कन्नै थोह्ड़ा जेहा इसी साफ करियै दिक्खी लैना, कुतै ओह् रेहा ते नेईं। केईं बारी लुढ़ी बी होंदी ऐ, पर कच्चे लसूड़ें च घट्ट गै होंदी ऐ। तुस इसी इ'यां करियै कड्ढी सकदे ओ। में तेल रक्खी लेआ, तेल आलमोस्ट गर्म होई दा। दो सुक्कियां मर्चां ते जरा सारा जीरा। एह् जिसलै होई जंदा ते थोह्ड़ा हारा में एह्दे च धनिया पाउडर पाया। ते एह् जेह्ड़ा तुसें, एह् जेह्ड़ा त्यार कीते दा, एह् कट्टियै सारा, एह् असें इसी तड़का लाइयै, तड़का लाइयै तुसें इसी छोड़ी देना थोह्ड़ी देर आस्तै। इसी दो तिन्न बार चैक करी लैना कि एह् गले न जां नेईं गले। इसी अस खोह्लियै दिक्खी लैन्ने आं। एह् दिक्खो, एह् गलन लगी पेई। हून असें बी एह्दे बिच पानी हल्दी, थोह्ड़ा जेहा पाना नमक। इक जेह्ड़ी मेन इंग्रीडिएंट जेह्ड़ा साढ़ा, में पैह्लें कट्टियै रक्खी दियां हियां, एह् अम्बियां न। इसी पाने कन्नै इक ते एह्दा जेह्ड़ी कोई अगर गचूली रेही दी होऐ, ओह् मुक्की जंदी, ते दूआ जेह्ड़ा ऐ, एह्दा सोआद जेह्ड़ा ओह् लगभग डबल होई जंदा। ते असें केह् करना, इसी हून खु'ल्ला रक्खियै पकाना। तुस चाहो ते एह्दे च कद्दूकस करियै बी पाई सकदे ओ, छूरियै बी पाई सकदे ओ, जां फिर कट्टी कट्टियै बी पाई सकदे ओ, पर में इसी लास्ट च ही ऐड करनी आं एह्दे च। बस हून तुसें इसी जिन्ना बी टाइम तुहानू लगदा कि भई एह्दा अजें बनी निं ऐ, एह् खट्टा जेह्ड़ा एह्दे च रचना शुरू होई जाए, ओह्दे बाद असें इसी थल्लै उतारना। तुस चाहो ते एह्दे बिच, मते सारे लोक में दिक्खेआ, मेरी मम्मी बी करदे होंदे हे, एह्दे च गुड़ पांदे आ लोक, मते सारे चीनी बी पांदे आ, खंड बी पांदे आ, पर में एह्दे च कुछ निं पांदी। बस इ'यां करियै ते इसी हून पक्कने आस्तै में खु'ल्ला ही छोड़ देना इसी। तुस चाहो ते 2 मिनट आस्तै ढक्की बी सकदे ओ। सब्जी साढ़ी होई गेई। थोह्ड़ा जेहा में एह्दे च गरम मसाला पाई लेआ। गरम मसाला पाइयै फिर इसी फिर छोड़ दो। ओह्दे बाद अस इसी कड्ढी लैन्ने आं कुसै बाउल च। में तुहानू दस्सनी आं इसी खाने दा तरीका। सब्जी साढ़ी रेडी ऐ, हून असें इसी कड्ढी लैना। दिक्खो, एह्दा कलर किन्ना अच्छा आया। तुस चाहो ते एह्दी जगह इमली बगैरा बी यूज़ करी सकदे ओ, अम्ब दी जगह। हून अस इसी कड्ढी लैन्ने आं। एह्दे आस्तै में बनाए दे न अज्ज भटूरे, एह् दिक्खो। एह् सब्जी तुस एह्दे चा कड्ढी लैओ, सर्व करी लैओ। और एह् इन्नी सोआद सब्जी होंदी ऐ कि तुस इक बारी बनाइयै दिखगे, थुआढ़ा मन करग बार बार इसी खाने दा। ते एह् जेह्ड़ा भठूरा में रक्खेआ, इसी खाने दा तरीका दिक्खो कि इसी थोह्ड़ा जेहा तुसें बिच्चों इ'यां फाड़ना, गरम गरम ऐ, एह्दे च थोह्ड़ा जेहा एह् घ्यो भरी लैना। इसी घ्यो भरियै 2 मिनट छोड़ दो, इसी बिच एब्जॉर्ब होन देओ। एह्दे कन्नै इसी खाइयै दिक्खो, तुहानू आपूं पता लग्गना एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ। एह् साढ़ा डुग्गर जेह्ड़ा खाना ऐ, एह् इन्ना अच्छा ऐ कि इंसान जेह्ड़ा ऐ, अस खाना निं चांह्दे। दरअसल एह् ऐ कि सानूं लगदा कि नेईं, कुछ निं ऐ। पर एह् जेह्ड़ा तुहानू में अज्ज बनाइयै दित्ता, इक बारी तुस इसी इ'यां ट्राई करियै दिक्खेओ। और एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, इ'नें वीडियोज़ गी तुस ज़्यादा कोला ज़्यादा शेयर करेओ। इत्थै में कोई अपनी पब्लिसिटी दी गल्ल निं करा नी। मिगी लगदा कि इक साढ़ा जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, जेह्ड़ा साढ़ा खान पान ऐ, एह् एटलीस्ट पता लग्गना चाहिदा साढ़ी आने आह्ली जनरेशन्स गी जां लोकें गी कि नेईं, साढ़े खान पान दी बी किन्नी इंपार्टेंस ऐ। एह् जेह्ड़ा लसूड़ा तुहानू में दस्सेआ, इस लसूड़े दे राजस्थान आह्ली साइड जां होर मती स्टेटें च में सुनेआ दिक्खेआ हा कि लोक केह् करदे ऐ, एह्दे लड्डू बनाइयै रक्खी लैंदे ऐ और एह् लड्डू सारा साल खंदे ऐ और इन्ने ताकतवर होंदे ऐ, तुहानू दवाई दी जरूरत गै निं ऐ। एह् जेह्ड़ा लसूड़े दा बूह्टा ऐ, एह् इन्ना कारगर ऐ कि अगर थुआढ़ा गले च दर्द ऐ जां खराब ऐ जां इन्फैक्शन ऐ, एह्दी छाल दा अगर काढ़ा बनाइयै ओह्दे गरारे कीते जान जां इ'यां बी गर्म पानी च उबालियै ओह्दा गरारे कीते जान, ते गला बिल्कुल ठीक ठाक साफ सुथरा होई जंदा। तुसें सारें आखना, "एह् पकांदी घट्ट, बोलदी ज़्यादा, केह् करचै, अपना प्रोफैशन अग्गें आई जंदा।" एह् दिक्खो तुस सब्जी दा कलर। उम्मीद करङ तुहानू सारें गी अज्ज दी रुट्टी पसंद आग ते तुस सारे इसी अप्रीशिएट करगे, लोकें कन्नै सांझा करगे ते आपूं बी बनागे और खागे। सेह्तमंद रवो, खुश रवो, खाओ, खिलाओ, इंजॉय करो। नमस्ते।